संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। अभी रात होवत हे और रात के भाई खाना खाए के टाइम म हमर यहाँ पहली बार रायपुर म भजिया बनावत हन। तो चलो आप सब झन ला भजिया बनावत हन त दिखाबो आप मन ला भाई। संगवारी हो, देख सकत हा एदे अभी फिलहाल भजिया बनावत हे एदे। अउ कतका छोटे छोटे भजिया हवय, एदे एकदम नान नान हे भाई दे। वइसने दिखत हे जी, अइसने बनथे भजिया, छोटे छोटे अउ मन ही मजा आथे। छोटे छोटे बर्तन, छोटे रूम अउ जैसे भी स्थिति परिस्थिति के अनुसार से भी चलावत हन। तो देख सकत ह संगवारी हो, कामा रखत हन हमन भजिया ला। अब कामा घोरे हन। अब कामा घोरे हन, ये दे। त अभी फिलहाल ना थोड़ा खाए पिए के मन करे ल धर लिस हवय, त खाए पिए बर थोड़ा जुगाड़ पानी करे जुगाड़ लगथे। पानी करे ल पड़िस हे। खाए बर तो मिल गए, पिए बर अभी मतलब कि ठीक हे। देख ना कैसे भजिया डाला। ये देख सकत हो। मस्त छोटे छोटे। आई मैं लहसुन मिर्चा के चटनी पीसबे ना, मैं भजिया बनात हूँ तब। यार कैसे एकदम छोटे छोटे हे, डारथस सही में। तो कतेक बार डालबे हो? सोडा डालबे त फूले रहिथे, बिना सोडा के कैसे रही? त संगवारी हो, छोटे छोटे हे, आज बढ़िया मजा आही, ठीक हे। अउ आप मन छोटे छोटे भजिया खाए हे कि नहीं खाए हे, तेन ला बताहू कमेंट म। अउ साथे साथ एक चीज अउ हवय, एक चीज अउ हे संगवारी हो, ये देख सकत हा, ये दे, ये दे। अउ मोर टी शर्ट, अच्छा, अब एक तो टी शर्ट नो हे ना, मोर टॉप हे, ये दरी तो टी शर्ट मैं पहिने हूँ। मोर टी शर्ट ले गौंदत रहिस हे पहिन पहिन के, तो एकर लिए मैं टॉप ले हूँ। कैसे दिखत हे तेला कमेंट में बताहू। और साथ ही साथ एक नंबर लुक हे देख। ये दे। कैसे दिखत हे? अच्छा हे, ठीक हे, झाझा पालर। अइसने पहिनथे शहर में। त अभी फिलहाल मैं अभीचे में दुकान से आए हूँ भाई, और सुबह कन के छोड़ दे रहे हूँ, जो कि भजिया उजिया बनाना हे। अभी मैं बनाहा देख, अभी भजिया बनात हूँ ना, ये दे, अभी बनाहा मैं हा गोभी, मटर अउ भांटा लो दोती बर फिलोए हूँ। अभी टमाटर ला पौले नहीं हूँ, फिलहाल गोभी बन लेही ना, तब फिर मैं बनाहा ओला। त कैसे लगी हमर बर के ब्लॉग वीडियो, कमेंट में बताहू। और कौन कौन छोटे तोला भजिया देवा नहीं, छोटे छोटे कहा था। छोटे भजिया में कौन कौन मतलब खाए है और जेन जेन ला छोटे भजिया पसंद है, तेन मन जल्दी जल्दी कमेंट करके बताहू। मोला अब्बड़ पसंद है भाई। अउ मोला तो भाई पहली बार मैं छोटे भजिया खाऊं, बहुत छोटे छोटे बनाए हवन तेकर पाए के। तो चलो फिर संगवारी हो, अतके म बिदा लेबो, ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हमन खाबो अब छोटे भजिया। आप मन ला कैसे लगत हे, एला कमेंट में बताहू वीडियो ह अउ छोटे भजिया ह, ठीक हे। बाय।